तन्ने छोड़ देगी मार दे, हैं? नीचे पड़। डबो मार, डबो। या फेर बोल लगी माँ, इसने फेर डबो। तार बुखार इसका। पड़, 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 पड़ इसका। लूट लेगा। बुखार तार। आए, तेरे तै के कही थी? रोटी टुक कर ले पहला। किसने कही गोबर का हाथ लगाण की? माँ, यो अड़ै गोबर पड़ा था, कोई आ जांदा, अच्छा कोनी लागै था। स्यामी बोलेगी, हैं? खड़ी हो। माँ। खड़ी हो ले। जो काम कही थी वो क्यों ना करती तू? माँ, काम नै कौन नाटै है? यो भूंडा लग गया था, इसलिए मैं कहा सोचा यो कर दूं पहले। रोटी का तो 10 मिनट बाद भी हो जाएगा। कौन है सासू? कौन है सासू? तू सै के मैं हूँ? जिस तरह मैं चाहूंगी ना, उस तरह घर में काम होगा। घणी दादी ना बणे। ठीक है माँ, रोटी बना दूंगी। चल जा, अरे पल्ला सिर पे कर ले, बणगी मैडम यहाँ। नासा मदम कर रख्या हूँ ये। क्यों कड़ियाबाजी करेगी सवेरे पहला? मैं करूँ के कड़िया? और कौन करे सै? अच्छा, तन्ने बहू ना दिखती? अरे गोबर का तो हाथ गेर थी, गेर लेण दे रे, रोटी तू घाल ले, घणी भूख लाग रही है तो। इसी बहू मिला कोन्या, गेल पड़ी रह तू सारी बार है। सारा काम करे है बहू घर का। और बालक गेल भी नहीं पड़्या करे घणा, अपना बेटी समझ के रखनी चाहिए। तो काम तो या ए करेगी, मैं थोड़ी करूंगी, इसका आगे आगे। और फिर काम करे है तो जबान लड़ाओगी क्या? कौन माथा मारे तेरे के लिए सवेरे सवेरे? तन्ने आज तक मेरी सुनी हो तो बता। आप अपना काम कर लो, जाओ। घणी गेल नहीं पड़्या करा, ठीक सै? रहन दो, मन्ने बेरा सै कौन गेल पड़े, कौन ना पड़े। अरे भगत जी। हाँ। किमें खेत खार में भी जाया कर कदे, अरे गाम में हांडे टुटांदा, क्या होगा? कोई आट कोनी, गाम में भी आदमी है, खेतां में के करांगे? को पावन और ना, एकला जाऊं, एकला आऊं, के फायदा है? भाई ने न्यू कही तू डांगर सै, गाम में भी आदमी है। हाँ? अरे काम करने की कहूँ सूं, किमें तो काम कर ले, नौकरी नाकरी तेरे बस की है कोनी, पढ़ा लिखा तू सै कोनी। फिर काम करना रह रहा है, रोटी खा लूं तो सो जाऊं। कै एक दिन, कै एक दिन सोगा? हैं? कै एक दिन? इतना चल रहा है गुजारा, इतना नहीं करांगे। जरूरत तो सै कोनी कमाने की भाई, दो बैठे ना कमाने। इस हिसाब से तेरा ब्याह भी ना हो। अरे तो ब्याह मोल के लिए आएंगे आजकल, बतेरे देख कर। ले। माँ, क्यों गैल पड़ी रहा बहू के तू? अच्छा, मैं गैल्या पड़ू हूँ, हैं? अरे सच्ची बात तो सै भाई, तन्ने तो मेर आवेगी बहू की, माँ थोड़ी दिखेगी तन्ने इब। अरे माँ, मेर आने की बात कोनी, मैं भी सुनू था, भाभी गैल लाग रही थी बेफालतू में लड़ाई करने, बता सवेरे पहले। अच्छा तो मैं कौन सा गलत कहूँ थी? मन्ने नू कही थी भाई तू पहले रोटी बना ले, गोबर में लागी जा कने। तो काम में तो करे थी। सही कद कहा हम तो। अरे एक काम तो पहला करण का हो, एक बाद में करण का हो। हाँ। तड़के पहली वाली बात सै, झाड़ू पोछा अर गोबर का भाग रहा, रोटियां तो पाछे भाग रहा माँ। मैं थारी मारी ए कहूँ हूँ, थम काम पे कोन जाओगे के? भूखे चले जाओगे नुए? तो 10 मिनट पाछे बन जाएगी माँ। फिर ये के बात सै, बोला बहू दिखा, माँ दिखा, फलान ढिकड़, जो जायज बात हो ना, वो मैं माँ और बहू की में ना होया करे। मेरा ही माथा खराब है जो थारे बारे में सोचूं इतना। ठीक सै माँ, मन्ने बेरा था इस बात का तो। मैं कहूँगा तो या कहेगी बहू की मेर आवै। जा मारी मैं कहंदा कोनी, 2 साल हो गए। सही ए कहूँ हूँ मैं, थम नहीं समझा सकते तेरे भाई ने किमें? माँ समझावां के, आगे दिखण लाग रहा सब किमें, फिर के कहां भाई ने हम? हाँ, तो सारी गलती मेरी है, मतलब है। अरे माँ, गलती की बात कोनी, लेकिन आदमी नू देखना चाहिए कि काम बालक करण लाग रहा, फिर क्या तेरे उसको सिर के ऊपर चढ़े, बता। ठीक सै, मैं कोनी कहूंगी किमें, देखूंगी, मिल जाएंगे थमने गुलगुले, खा लियो। रोटी तो बन गई। माँ। हाँ। मन्ने कर दी रोटी तैयार। फिर शान करे है रोटी बना दी तो, जाके और काम कर ले, वे कपड़े पड़े धो ले उन्ने। ठीक है माँ। एक काम कर दिया तो गान लागी। खल भी दो दिन की रहेगी, ले आनी पड़ेगी, नहीं तो वो डाक दूध तो नाट जाएगी। कुलदीप है? हाँ अब्बू। हाँ भाई, इस कमरे में सुथरा करवा दो, रिपेयरिंग रैपिंग करवा के दे, सारी झड़गी देख लिपाई, भाई का ब्याह है। मैं करवाऊंगा के बाबू, पैसे दे दूंगा मैं तो, बोल के मिस्त्री मजदूर लगा दो। अरे फिर लगा दो ल्याके, भाई का ब्याह सै, इसमें सामान गेर देंगे उसका। ये भीतरला में तेरा सै, इब और जगह कोनी, तन्ने बेरा है। तो सही है, कोई दिक्कत कोनी। हैं? सही है, फिर यो क्या दिक्कत है, इसमें हो जाएगी साफ सफाई, थोड़ा पेंट पुंट हो जाएगा। भाई, एक दो कट्टा लगेगा, किमी बात कोन्या, सुथरा काम बन जाएगा। तो हो जाएगा। बाबू, सुथरा काम में करोगे के तम? भाई, सुथरा तो कराएंगे। कड़े करो हो? विक्की का तो तू ब्याह करा है, मेरे छोटा अर मैं उसते बड्डा, मेरे तिले है भूल जे है। अरे मैं तेरे साइज की सै तो कोन्या, मैं तो सारे धक्के खा लिए। आगला नू ले मेरी छोरी के पाँ कटवा दूं, करया था जिक्र। अरे बाबू, तेरी घेटी घेटी बड्डी होगी, अर तेरा कुकर ब्याह होगा मेरी माँ गेली? मेरी माँ के कौन से मेरे नाना ने पाँ कटवाए थे, तू मेरे ती कहण लाग रहा। अरे कड़ै बोतल, कड़ै पौवा। बाबू बात सुणे, बोतल की अर पौवा की नहीं कह देगा, इतना फर्क कोनी, आधा की अर पौवा की कह सके है। इतना क्यों छो में आवै सै, किते जुगाड़ भिड़ा कान भिड़ा दूंगा, मन्ने चाहे दो गुट्ठी देणी पड़े अगले तै। बाबू, मन्ने तो ऐसा लागे है, तम मन्ने धोख्या करोगे, रांडा पित्तर बनाओगे। मेरा तो किते नै जुगाड़ बैठा है, ठीक सै तो मौत मरना पड़ेगा मन्ने तो, किते नै सर पर वो बंधा है सेहरा। तेरा कर्म होगा ना तो बन जाएगा सेहरा, ना पित्तर बन जी भाई। कर्म में तो है, तम कोनी बंधण देंदे। हम के नाटां सां, तेरे तो कह दी, सारा गांव हांड लिया, बिना कह्या हाथ जोड़े सै। इब उसका कुकर के सड़ जैसी कर दोगे तम? तो वो तो शेर सै। शेर सै। नू देख है। फिर मैं गद्दड़ हूँ के? उसने शेर कहण लाग रहा, अरे इसका कर दिया। अरे म्हारी गलती के पित्तर इसमें भी। देख ले भाई। हाइट कम रहेगी, म्हारी गलती के? फिर मैं नू कहूँ के को छोड़ जोड़ लिया दो। अरे के बात? क्यां तै टांडण लाग रहा तू? नू कहै सै विक्की का ब्याह ना करो, मेरा करो। अच्छा, इतनी तावल हो रही है। क्या थे? जब कोई छोरी मिलेगी तेरे नाप की, जब्बे तो करांगे। मेरे नाप की तो छोरी इस दुनिया में पावे कोनी, सारी मरगी। एक बात है भाई, तू इस तरह का हमने राख दी के तेरी हाइट छोटी आ, छो मारा तू सारा ने। अरे थारी गलती कोन का है? अरे भाई, इतना छो मत ना बोलो, दाम तो मेरे पे गए कोनी। ईश्वर मेरी जात बचा रहा किसे, यो मेरे जोड़ रह गया। तू भी बाबू कसूता है, इब तक में हेज भी है तेरा, फिर छो में भी आवै है। भाई, अपना टाबर के तो होए, तन्ने बेरा हेज। कर ले बात मैं। ठीक है तेरा बाबू। अरे श्याणा, तू इन बालकां तै ब्याह की बतलावै, दो बात मेरे तै भी कर ले। तेरे तै के बात बताऊं, तेरी तो चौधरी खत्म कोनी होंदी घर में। बिघन ना करे तू, ठीक? ये ब्याह ना हो जाण दे शांति तै, कदे बिरच के खड़ा हो जाड़े, बेइज्जती कराओ सारे की। जब मेरा ब्याह नहीं होया ना, तो थारा घर भी कोनी बसण दूं भाई, देख लियो। भीतर मर ले, फालतू ना बोल्या कर 24 घंटे। श्याणा, तेरी ही कमी है ये सारी, जो बोलण लाग रहे इतना। बोल ना के बाबू के करे, इसमें डोगा जोड़ सारा है, डटा तो कोनी चला। कितना बंदड़ी ले आ दूं मैं इसका? कोई बात कोनी, टाइम सिर सब किमे काम हो जाएंगे। तैं ले दी तो फिर मैं इसकी बंदड़ी हो जाएगी तो। ले दूंगी, जब थारी आओगी तो इसकी भी आ जाएगी। अर श्याणा, मेरा भी तो छोरा का ब्याह है, मेरे तै पूछ के कर ले किमे काम, मैं घर में कोनी। अरे टूम ठेक तन्ने बनवाणी सै, गेली ले चालूंगा सुनार कै, पाछा कोन छोड़ूं तन्ने, ठीक सै? तो फिर नू कह्या कर, छोरा का आगे मेरी बेइज्जती कर दे है। तो फिर मैं के गया सूं सुनार कै बा, चाल पड़िए। चाल पड़िए, मैं सुना देगा। यो क्या कर रहे हो आप? भाभी, के करूँ था? अरे बेरा नहीं, ठोडी का के चुभ रहा था, वो उतार रहा था। ये आदत ठीक कोनी आपकी, ठीक है? भाभी, किसी बात करे है? तू नू भी बता, मैं तेरा लाडला देवर रहा, अर तेरे गेली मैं मजाक कर सकूँ हूँ, और किस गेली करूँ? अर तू नू कहे के सौदा है यो? फिर यो हाथ लगाण का के मजाक होया? मजाक आप अपनी जुबान ते कर सको। भाभी, तू जिस दिन तै आई है ना, उस दिन तै मेरी आँख्यां में बस गई, अर दिल में तै लिकड़दी कोनी। भाभी, तू मेरे कानी भी देख ले, तेरा मैं लाडला देवर हूँ। देख, नू धमकावे ना, प्यार तै बोल लिया कर, ठीक सै भाभी? भाभी, दूर दूर ना भाजे, देख मैं बाहर का कोनी, घर का ही हूँ। जितना मेरा फर्ज है ना करने का, मैं करूँ, ठीक है? ये छिछोलीबाजी मेरे पे कोनी होवे। भाभी, तन्ने भी बेरा है और मन्ने भी बेरा है, देवर भाभी का प्यार ने बहुत गहरा हुआ है। और भाभी, तू मेरी फीलिंग समझ, देख मैं के चाहूँ हूँ। या हरकत मेरी गेला कोन चालेगी। अर इब्बे बताऊँ माँ ने जाकर। बावली हो रही है के? माँ ती के बताओगी भाभी, मान जा। नहा लूंगी जल्दी से। हो रहा पानी। माँ। के है? उन संदीप ने समझा लो, इब लग तो मजाक कर रहा था मेरे गेले, अर इब मेरे गेले छेड़छाड़ भी कर रहा हो। बताऊं तने, मेरे छोरा पे इल्जाम लगाण लाग रही है। मेरे बालक इसे सही कोनी। आगी बात समझ में? माँ, मैं झूठ कोनी बोलूं। मन्ने बेरा है कितनी साची बोले है, जाके अपना काम कर ले। एक बार विश्वास तो कर माँ मेरी बात पे, कल ने कुछ ऊंच नीच होगी फेर भी तो मेरे ते ही कहोगे तम। कर रख्या विश्वास, मन्ने बेरा सै जिसी तू है, समझ गई? चली जा, मुंह कानी के देखे है, उल्टे सीधे इल्जाम और लगा बालकां पे। नू सोचे है कद मैं लिकड़ूं इस घर तै। अरे ओ, उरा रुक। हाँ। के कहता बाबू ने तू? के कहूँ था? नू कहता उसका ब्याह कराओ, मेरा कोनी कराता। फिर ठीक कहूँ था मैं। तो क्यों कहो था? वो बुड्ढा हो रहा है, उसने कोनी बेरा किसका के कराना है। फिर मैं इस घर में आदमी कोनी, ब्याह मेरा भी होगा। तो आदमियां में भी है। तेरा जी है के? तो आदमियां में भी है के? क्या थे? देखिए। देखिए। इसके जितना है तू। अरे वो तो भगवान के हाथ में बात सै, ठीक सै। अरे तने मेरे तै भी छोटा बना दे, फिर के करे रे? मेरी बात सुन ले, तू बड़ा है, मेरे मुंह तै किमे लिकड़ जाएगी, मैं कोन चाहूँ कि हाथ उठाऊं तेरे ऊपर, तो आराम तै रहा कर अपना बस। तू बड्डा की इज्जत कड़े करे है, तू कुकर बोलण लाग रहा है। इज्जत करूं जद कहूं, ज्यादा टैं टैं ना करया कर मेरे बारे में बाबू आगे। खाना ना बात जाए, ठीक सै। नहीं तो क्या करेगा? तेरे मरवा दूंगा, कुलदीप ने बुला के दो चार गेली में मारूंगा, ठीक सै। कुलदीप बोले सही कोनी, किस पे मराओगा? तन्ने देख लूं, चाहे मार ले, लगा ना हाथ। ओ, मैं कोनी माथा मारदा, ठीक सै। तन्ने लड़न तै बहाना चाहिए, को लड़निया मिला कोनी बाहर, इब घर क्या गेली लड़ पड़े। दिखा यो, ऐसा मारूंगा तेरे पाछा पे। किम्मे हो कोनी भाई, ठीक सै। ये लखन तेरे अच्छे कोनी, बड्डा हूँ, इज्जत करनी सीख ले। अरे तो बड्डा है तो कम से कम काम तो इसे कर लिया कर बड्डा आले। ये जोड़िया। ठीक सै, इज्जत रखा कर बड्डा छोटा की। तू जा, बड्डा सै यो। पैरां में पूरा माव कोनी मेरे, बड्डा। ओ बाबू, विक्की ने समझा ले बोल बाला। के बात होगी? के बात होगी? यार ब्याह कोनी होगा, लाल माथे हो जाएंगे। फालतू ना बोल रहा, के कह दी उसने? के कह दी? मैं नू कहूँ मेरा ब्याह करवा दियो, विक्की का करवाना रहा। उसे बात पे मारण भाज्या था। नू कोनी बेरा यो तेरे ते बड्डा रहा। अरे तू बड्डा है ना तो बड्डा ही राख तू। बाबू, मैं तो रखूँ, तो कोनी रखता बड्डा की इज्जत है। अरे बात सुने, इसा काम कर दूंगा, मोड़ की जगह ना माथा पट्टी बंधेगी, समझा दिया उसने। आगे मेरे गेली टकराव नहीं गा। उसके गेली फालतू ना बोल्या कर, वो छोटा है, तेरी शर्म राखा, बड्डा ही ना धोल कोनी उठे तेरे पे। बाबू, वो तो टेम बताओगा, उस पे कोनी उठे के मेरे पे कोनी उठे। हाँ, तू कुरुक्षेत्र का मैदान कर दे आड़े। अरे हो गया क्या यार, चार दिन ब्याह के रह रहे हैं, हलवाई आती कोनी करया, मैं नू कहूँ बाबू हलवाई कर ले, टेम पे पाव है, कितने तगड़े साए चल रहे हैं। अरे बात सवा बता, ये बात क्यों पलटा है? बाबू, बात कौन सी पलटू था? मैं तो नू कहूँ था लाडू जलेबी वाली, और सुने, धोले रसगुल्ले कम बनवाइए, गुलाब जामुन बनवाइए, लोग पसंद कर रहे हैं इन्हें। मेरी बात सुन, कुलदीप भाई ने सारी तैयारी कर रखी, क्यों भड़क ले रहा है? अरे भड़क कोनी ले रहा, यो भी धोले गाड्डे बैठा रहे, इन्हें भी किमें करन दो मरे रे। इब तो तू लाल माथे करा था, इब ते तावड़े दस्त लागे। बाबू, मौका पर दिए लाल माथे भी हो जाएंगे, कौन सी टाला होगी? अरे तू जा, बढ़िया रहेगा, जा। ब्याह का काम सै बेटा, लड़ाई नहीं करया करा। मेरे बेटा ने रसमलाई खुआऊंगा, ठीक सै? बहाना मेरा, रांड मरगी खटाई बिना, तन्ने भावा रसमलाई। भाई बहुत बोल रहा भाई, खोसड़े मान आदमी सै, किसी ने समझदा है कोनी किमी। रजनी, कै बार कह ली, इस कमरा ने साफ कर लो थोड़ा। हाँ। हाँ जी। हाँ जी तो ठीक है, ये थोड़ी बहुत तूड़ी बच रही है ना, बाहर कढवा दें, साफ सफाई कर दें, ब्याह काम कोई मेहमान आड़ पड़ जाड़े। करवा दूंगी मैं। कुछ बात करनी थी आपते। हाँ, बता। वो संदीप छेड़छाड़ करण लग गया, मजाक तक तो ठीक था। माँ ते बोलूँ, माँ नू कह के तो इल्जाम ला मेरे छोरे पे। क्यों? रैपटा दे छेड़ करे तो। रैपटा दे दिया तो पता नहीं जी घर ते ही बाहर निकल जाऊंगी मैं। अरे इसी बात करे तो बता दी क्या तो कोनी? कै दिन हुए बात ना? सुबह की बात है। फिर सवेरे कोनी बताई जाती, उसके उसे टाइम धरुआ। थे नहीं आप यहाँ, खेत में जा रहे थे। खेत में तो आने घणी देर होगी, बता सके थी। इब रात ना बताओ तू, कड़ा हो? रहण दो तम, इब तो शादी ब्याह का घर है, कलेश होगा घर में, दुनिया तमाशा ही देखेगी बस। फिर बताओ क्या खातर थी? ब्याह का घर सै, रहण दो इब। फिर बताने की जरूरत थी? सापरूस भी बना है। कम से कम तम समझे तो करो मेरे ते। इब मैंने इसलिए बताया, आगे कोई बड़ी बात ना हो जा, आपने सब कुछ पता होना चाहिए। कड़ा हो, मन्ने बता, मैं बताऊँ। रहण दो, मान जाओ बात ने, छोड़ो ये बात, होली जाली। माँ ने तो विश्वास करा कोनी, फिर इब बताओ के कर सको आप? ठीक सै, तो रहने दे, ब्याह पाछे बतलावें, चल। बताओ भी, हनु का रहने दे उसने। क्या समझाऊं मैं इनते? बढ़िया काम निमट गया ब्याह का, सारे किते लाडू बांट दिए, बढ़िया हो गया। चलो। माँ। हाँ। राम राम। राम राम बेटी। और माँ, चाय चुई पी ली? ए, पी ली चाह तो। तने पी ली थी? मैं तो पीती कोना माँ चाह। बढ़िया है, दूध पिया कर, चाह में के आवे है, किमे कोनी। यो के ले रही है तू? ए माँ, था तो सरप्राइज, पर इब तने पूछ लिया तो बता ही दूँ। मेरे घर का टोपस दिए हैं। देख माँ। तेरे तै के? थारे हैं। अच्छा, मेरे? हाँ। अच्छा, ये बहुत सोहने हैं, सोना के दिए हैं। तन पसंद आ गए माँ? बेटी, मन तो पसंद आ गए। उसका के करूँ, चांदी की गुट्ठी भी कोनी दी। अर तन्ने देख, कितना मान राख्या मेरा, तेरे घर क्यां ने भी। किमी भी ना दिया माँ? ए, के देवे थे वे? लाडो, तू तो बहुत बढ़िया। अर देख, के सोहनी बहू आई मेरे, फूल जिसी। फिर माँ, तन देखी कोनी के पहल्या? ए, मन्ने के बेरा था के ब्याह में इसा करेंगे, अर उसने तो क्याहे का ज्ञान भी कोनी। तन्ने तो है ना मेरी मन की पूरी कर दी, अर मन तो नू लागे है तू ए मेरी बढ़िया बहू लिकड़ेगी। लिकड़ू के गी, सूं मैं बढ़िया। और दिखण लाग रही, सही कह तू तो। फिर माँ, ले ये मैं ही धर दूँ। ले धर दे बेटी, संभाल के धरिए। कत्ती चिंता ना करे माँ। हाँ, अपनी अलमारी में। और के तेरी में धरूंगी, मेरी में ही धरूंगी। तेरी में तो वा हाथ मारती रहे, कदे चोर ले जाएगी। ठीक से, ध्यान ते रहिए। और सुन मेरी बात। हाँ। घणा काम का हाथ ना लगाइए, आप कर लेगी। मैं ना लगाऊं काम का हाथ, क्योंकि मन्ने आता ही ना। लगाऊं तो जब की ना। ठीक से, तू अपने मौज ले। ठीक से माँ, तेरा राज से तो मैं मौज ही लूंगी। ठीक से बेटी। के बात है, इसा भुंडा मुंह क्यों कर रही है? यो के सांग सा परा दिया? के सांग परा दिया, साड़ी तो है। मेरा जी दुख पावे इसने पहरू जब। ए बावली, या तो अपनी हरियाणवी संस्कृति की पहचान है, इसने कौन छोड़ा करे। थमने बेरा है, मैं जींस पहरेड़ी, बता, इब यो लांगर सा लपेट दिया, मेरा इतना जी कर रहा है, बस इसने काढ़ के फेंक दूं। अरे घर में बाबू भी से, माँ भी से, और भाई साहब भी हैं, और एक भाई साहब और भी से, छोटा डॉन। बेरा है उसका तो मन्ने। हाँ। छोटा डॉन कोनी वो, खतरनाक आदमी है। के बात है, किम जल्दी समझ लिया वो? ये तो मैं भी कोन समझा हूँ। आप क्यों ना समझे हो, समझ तो रखे। और इतनी मैं बालक थोड़ी रह रही हूँ, पिछाण है मन्ने आदमी कौन किसा है, किसा ना। ठीक से ज्योतिष जी, डट जाओ, ये तो आए हो, सारी ये बूझा काढ़ोगे आज ये। छोड़ दो इन बातां। अच्छा सुन, सारी बात तो आप छोड़ दो ही। एक तो है ना, माँ अर बाबू की टाइम पर सेवा कर दी, ठीक है? खान पीन का प्रॉपर ध्यान रखना है। चाय पकड़ा के आई थी, रोटी पकड़ा दूंगी फिर। वो तो अच्छी बात है, फिर भी थोड़ा और ध्यान रखना है तने। भाई भी है बड़ा, भाभी भी है। फिर के कहना चाहो हो, ये मैं उनकी भी सेवा करूं? किसी बात करे तमन्ना, सेवा तो करनी पड़ेगी, बड़े हैं। फिर बड्डे हैं तो बरोबर ये हैं। बरोबर ये है तो गैल लाग के काम कराए जाइए भाभी के। हाँ, नू कहो। तो मैं नू थोड़ी कहूँ, तै उन्हें सुआ दिए, तै उसके पैर दाबिए जाके। बेरा ना, बात तो इसी कर रही हूँ, माँ बाबू की दाब दूंगी पैर। कोई बात कोनी, बड़ा भाई भी बाप बरगा हो और बड़ी भाभी भी माँ बरगी हो, समझ गई? समझ गई। हाँ। इतनी तो मैं समझदार थी। मेरा भी ध्यान रख ली थोड़ा। थारा भी ध्यान ही है। जा इब काम कर ले, बैठे रहेगी। देखे जब तो यही बात करते रहो। रोटी ला दूं के? ना यार, मन्ने भूख कोनी बे। हाँ महारानी, के करण लाग रही है? बर्तन साफ करूँ माँ। इन्ने छोड़ दे भांडे ने, अर जाकर रोटी बना ले। माँ, एक टाइम उससे भी कह दे कर, वा भी बना दे करेगी रोटी। क्यों कह दे? तेरा काम करण खातर आई है के वा? माँ, मेरा के काम होता? ये तो घर का काम है, और वा भी इस घर की बहू है, और मैं भी इस घर की बहू हूँ। मेरे ने ऐसा क्या जुल्म कर दिया? जुल्म तो करे राखे हैं तन्ने। तू मन्ने फूटी आँख नहीं सुहाती, जबान भी चलावे है। माँ, मेरे माँ बाप का तो ब्योंत कोनी था माँ, या दो टूम ले आई, या तने इतनी प्यारी लगन लगी। हाँ ले आई, तेरे क्यों जलन माच रही है? बता, तेरे के जोर पड़ रहा है? माँ मेरे ते कुछ भी बोल सके, तू छोटी है तो छोटी बनकर रह। के कहना चाहे है? मतलब मैं ना बोल सकती? माँ मेरे ते कुछ भी बोल सके, छोटी है छोटी बनकर रह। तेरे बड़े बनने वाले काम है? ऐसा क्या काम कर दिया मन्ने जो मैं बड़ी ना बन सकूं? और बड़ी और छोटी का बात कोन चल रहा है, इज्जत बेइज्जती की बात चले है। अच्छा, तो तेरी बेइज्जती होगी? अक इज्जत ना हो रही? इसा कर के दिया? तेरे ते रोटी ही कही थी और किमे कोनी कही। बड़ी छोटी की बात कोनी है इसमें, इज्जत बेइज्जती की बात है। इब अगर जो मैं माँ के सामने बोलण लग जाऊँ तो अच्छी थोड़ी लागूंगी। यही बात मैं तेरे ते कह रही हूँ। यार नू कोनी माने, मन्ने बेरा किस तरह मानेगी? चल। माँ। चल तू। आ निकल। माँ, माँ, छोड़। माँ। चला गया। माँ। बताऊं के? कर माँ। माँ, यो के कर? तू कोनी सुधरे नू। क्या? माँ, सुनोगे? ले, कोई हाथ कर। तेरी। माँ। हाथ कर लिखानी। दे ने लिखानी। बहुत दिन हो गए। हो रही समा। हाँ। हाँ। फिर बोलेगी फालतू। आई ना काबू में। बोल। बोलेगी। रो ले अपने कर्मा ने पे। आ जा दे। नाश कर रख्या है। पड़ी रहने दे इसने। ऐसे भी क्या बुरा कर दिया भगवान जी मैंने? कौन से कर्मों की सजा मिल रही मेरे ते? क्या गरीब होना इतनी बुरी बात है क्या कि मेरे ते इतनी बड़ी सजा मिल रही? रजनी, पाणी ल्याओ ना। अरे, क्या में बड़ रही है? लो। यो हाथ में क्या हो गया? कुछ कोनी, वो गरम पाणी करूँ थी, लकड़ी उछल के हाथ पे गिर गई। तो देख के तो कर लिया काम तो यार, कितनी बार कह रखी है, माँ साड़ी सुड़ी में आग लग जाएगी। ध्यान ते ही कर रही थी, वो एकदम ते ठोकर लग गई लकड़ी में। लग ली ना, तन्नू बेरा आग पकड़ ली, क्या भी ना बुझेगी साड़ी में। कोई बात नहीं जी, एक दिन मर ही जाऊं तो वो ठीक। हैं? ना, कुछ कोनी, पाणी पी लो। के मन बोले जा, तू बतावे कोनी। कुछ कोनी, खाणा बनाऊं के? हाँ, खाणा लगा दे यार, भूख लग रही। माँ बाबू ने खा लिया के? खुआ दिया उनते तो। लिया था। तन खा लिया यार? ठीक है, लिया। मिर्च है ना, कितनी बार कह ली कम गेरया करो, लेकिन किम्मे बात पल्ला नहीं पड़ा, नहीं। अपना स्वाद लेना है। क्या बात जी, ऐसा कि मैं सारा ही काम ही गलत करण लगी क्या, जो आपने भी गलतियां दिखण लगी? और वो एक बात करनी थी। बता, के बात? वैसे तो माँ अपनी बहुत अच्छी है, घर के सब अच्छे हैं, लेकिन माँ ते थोड़ा सा समझा दो कि मेरे ते लेण देण के पीछे ताने ना मारे। इब मेरे माँ बाबू का नहीं बहुत है तो क्या करूँ मैं? तो माँ का क्या दिक्कत है? इब के रह गया? मेरे ते नहीं पता जी क्या रह गया क्या नहीं। कदी काम में कमी काढे, बताओ, आप खुद बताओ, काम में कुछ कमी लगाऊं के मैं? अरे कोई बात ना, माँ नू ही कह दिया कर, मैं कह दूंगा माँ ने, कोई बात कोनी, मैं समझा दूंगा। ठीक है, कर ले काम, परेशान ना हो। समझा देते तो आज बात ही ना होती। माए, माए, माँ। हाँ। आई एक बार। के बात होगी? ए बात आ माँ, कै साल हो गए ब्याह ने, इब भी तू क्यों कह रही ये बात? किम्मे ना ल्याई है, फलाना ढिकाना, के लेना देना रह गया, नू बता। बात खड़ी रह करे, इसे उनने काम करे कोनी, जो शाबाशी दूं उनने मैं। थारा के है भाई? थारा के है न्यारा, मन्नू बता। एक कमरा में थारा तूड़ा पड़्या है, एक कमरा थारा सोण न सै, थारे गुदड़े रस्सियां पे टंग रहे हैं, तमने दे ताजमहल ल्याके वह। फिर? फिर अपना ब्योंत कोन देखदे? देख रख्या सै ब्योंत, बहू लेके आया करे। तो उनका तो काल कटेगा के? वो दे देंगे घर बेच के ना, फिर क्या हो जाएगा? फिर बच जाएगा? या छोटनी बहू कोन लेके आई? फिर लिए? कितनी इज्जत करे हैं ये। अरे तो के बात होगी माँ, दो टूम घाल दी थी उसने, के करेगी, मारेगी के जी तै? फिर ढंग तै काम तो कर सके है, जी तै मारेगी, के कर दिया उसके मन्ने? के काम ना कर दी माँ, तेरे सामने कदे बोले भी है वा? बोले तो इतनी सै, तन तो मेर उससे क्या होगी, तू कोनी समझे? अपना भी घर देखना चाहिए आदमी ने, दूसरा देखना तो पहले। अपना कोनी किम्मे भी आड़ै, मुश्त कलाबाती खाऊं आड़ै, तने चाहिए राजमहल, अगला पता है। के कमी है? के कोनी मिलता इसने खाण ने? तो हैं? अपना कमाए पूरा पाटा, दूसरे ना पाट्या रै। दिया लिया दिया, पैंडा छोड़ दे, इतने साल हो गए। खामखा की। क्यों छोड़ दूं मैं पैंडा? कहूँ हैंगी, ना लेके आई तो किमे। बोलण का लखण कोनी इसने, काम करे कोनी आगली, एक काम में 1 घंटा लगा दे है, कहो भी ना। के बात, रात छोटी पड़ जाए सोण ने, जो तने दिन में भी नींद चाहिए? परै नै हो पड़ी। क्या बात होगी? बात क्या होती हो, सारा काम पड़ा, कौन करेगा यो? काम मैं रोज कोनी करूँ थी। कैसी बात करे तमन्ना, मैं कौन सा शौक में पड़ी हूँ? 2 दिन तै जाडा देह का बुखार चढ़ रहा, अर सारे घर का काम मैं खुद नहीं करूँ थी। जे आराम करना है ना तो अपने घर आ जा। अड़ै धर्मशाला खोल राखी है जो तने पड़ी ने रोटी देवांगी? दो ही दिन में धर्मशाला लगण लग गई तमने। जद मैं बना के खुआऊं थी, जब तो कोनी धर्मशाला लगे थी। अच्छा, इब तू जबान भी लड़ान लाग गई। माँ, आइए, इसकी तो किमी घणी जबान चालण लाग गई। ए, के आग लागी इब? के हो गया? देख ले तू ही, क्यूकर पड़ी है। के गोली लागी तेरे? 2 दिन हो गए, तेरा बुखार उतरे है कोनी? माँ, मन्ने के शौक सै पड़न का? 2 दिन तै बुखार कोनी उतर रहा। शौक ना है तो खड़ी हो ले, काम कर ले, डोंडरे खिंडाई जा। देख ले माँ, इब भी खड़ी हो तो, खड़ी हो। मैं खड़ी हो, नीचे पड़। खड़ी हो ले। इसके तो जितने मारने उतने कम सै। खड़ी हो। खड़ी हो ते, चल। आगे ना। हो आगे ने। हूँ, आगे ना हो। खड़ी हो। खड़ी हो ले। खड़ी। चल। ये डूबेगी ना जब तेरे पट्टा को। अगर ना तो। के माँ? खड़ी हो। अरे इसको नू कोनी कर लागे। चल बेटा। गिरनी पड़ेगी माँ। खड़ी हो ले। आगे ना। खड़ी हो। चल आगे नो। ओ आगे ने। क्या की माँ? क्या की माँ? क्या की माँ? आगे ना। आगे ना। तन्ने छोड़ दे, के मारते हैं? नीचे पड़। दबो मार, दबो। या फेर बोल लगी माँ, इसने फेर डबो। तार बुखार इसका। पड़, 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 पड़। बुखार तार। ओए, सुन मन्ने। फेर बोल लगी माँ। माँ, के करन लाग रही? पागल हो गई के? तेरा दिमाग चल रहा है? चल अभी। शर्म कोनी आता हमने थोड़ी बहुत है? के शर्म करेगी इसमें? सही करा। नहीं, समझ को मार दूंगा। जीना हराम कर रखा इसने म्हारा। चल देख भाभी। ली माँ। चल आगे। मेरा आ रही है तो। चल। नाश कर रखा सारा घर का। इन जम्मा शर्म खो दी भाभी, इनका कोनी क्या है की शर्म। शर्म तो इसने खो रखी, सारी घर की इज्जत उड़ा रखी। तन्ने शर्म आओ थोड़ी बहुत है? क्या हो रहा है? जम्मा ही खो दी तन्ने। बताऊं के? अच्छा, बताऊं के? जगह मेरा। क्यों मारन लाग रहे हो? अच्छा, मारो भी नहीं तेरे। इसकी बाबत मेरे। तेरे ते मन्ने हिंदी में समझाई थी कि समझ जा ढंग ते, समझ जा, पर तेरे समझ में कोनी आवे। इतना हंग ना दिखावे, समझ गया? अरे माँ, नाश तो तन्ने कर रखा घर का सारा। मन्ने क्यों कर रखा? इसने कर रखा है। इसने क्यों कर रखा? क्या गलती है? काला माथा किया। काला माथा किया, आगे तो आगे सब किम करे अंतर है, काला माथा की। के कर दिया? किमे कोनी करया। हाँ, तेरा तो किमे हो भी कोनी कदे। तू कम बोले, एक तो मेरे ते घणा ना बोल्या कर। माँ, रहण दे ते। रहण दे। पिटवा पटवा के मिल गई शांति। चुपचाप खड़ी रह। ओ भाभी आला, या हंग मरण गई होगी तो रे, इनका नाम लगा ला रहा। मन्ने ना आँखां देखी है, तू मन्ने छोटा हूँ मैं, मजबूर ना करे, समझ गया? दिखा तो काट दी होंगी तो रे। ये काट दी के? पकड़ पकड़ के घेटी देने लाग रही जोड़ में। हाँ, रे खुद देखी है। अरे मारण जोगी है सेवा। इनका मारा ला रहा, या किमे कर दी ना और ने। कर दी। चाहिए इसने। तो चले आजा मेरे ते, क्यों दही तुड़वा है, नू कह देंगे बड़ा पाठा दिया। रे यो हंग है ना, यो लेके बैठेगा। माँ भी बोलण लाग रही। अरे, ता चुप हो जा, मैं नू, चुप हो जा। बताऊं के? शर्म कोनी कती भी। सारा जीता मारते उसकी भूखा माँ की। मैं तन्ने भी जान ते मार दूंगा, लिकड़ जा नहीं करते। ठीक से। तो मार रही है दोनों जने फिर। ना, यो कलेश करवा रखा, उसकी वजह तो हो रहा होगा। आ जान दे आज भाई ने। आ जान दे। सारे रेल नहीं बनवाई ना, मैं भी असली नहीं। अरे गली तो उसका गली। अरे तू रहने दे, तू चले आजा, मेरे पे क्यों छिता है, रहने दे। देख ले माँ, सिर्फ उसके वजह से। उसकी वजह से मिल गई ना तम बढ़िया बहू। या सीख ने पत्थर ने पाट दिया रे, वो काम या बड़ा हो रहा है। अरे तू जान है। भाई, भाई, माँ ने। क्या हो गया? तमन्ना ने भाभी जोहड़ में डबो डबो के मारण लाग रहे थे भाई। क्यों? बेरा कोनी भाई। भाभी। रजनी। भाभी। रजनी। भाभी। रजनी। भाभी। भाई। मैं कहूँ ना भाई। क्या हो गया रा? अरे बेटा। अरे। मार दी बाबू बहू तेरी। किसने? माँ ने। ओ बर्दाड़े, तू मर जा इससे अच्छा। मन्ने के करया, मेरे ऊपर का दिन लाग रहा? भाई, मैं कमी भी रह गई के? अगली बीमार हो रही थी। बाबू, माँ की क्यों गलती का है? बीमार हो रही थी, मर गई। तो नाश की जड़ सै तू। तू इस नाश की जड़ है, तू इस नाश की जड़ है तू। ये हो रहा है, छोरा के। तूने घर का नाश कर दिया तूने। तूने, तूने। माँ के क्यों मार रहा है? बिगड़ की जड़ ये है सारी। देखिए भाई, ना शर्म कोनी आती जब देश मारे बीमार हो गई। अरे इसके आले में वो भी मार पानी गिरा बस पे। वो भी मार मार के आवा थे उनने। रजनी। नाश कर दिया तूने घर का। पड़गी शांति माँ, आग और ला दे इसका। जब पड़ेगी तेरा ठंडक। अर तू भाई है के सही कहा करता तू, अगर मेरा ब्याह नहीं होगा ना, तो थारा भी कोनी बसण दूं। उजाड़ दिया तो नाश। पर मना के किमे गुट्ठा दे दिया इसका। अरे, बोल ना भैया। तीनों आग लगा दे इनका, इनका तीनों आग लगा दे इनका। भाई, नाश की जड़ तो या सै, या सै नाश की जड़ तो। अरे, नू तो शर्म कर लेती है, मेरी माँ मर गई थी। माँ, तै तो सोच लेती, तन्ने जम्मा ही शर्म खो दी माँ। कुलदीप बेटा, मन्ने माफ कर दे, मन्ने कोनी बेरा था, मर जाएगी बेटा। इसी माँ हो गई। हैं? रजनी। हाँ, ये बना ले ना बुआ अपनी रजनी। बेटा, देख, माफ कर दे, मन्ने कोनी बेरा था। क्या होगा माँ जोड़्या तो? क्या होगा? ले मैं जोड़ूं, ये जिंदा हो जाएगी। इसी माँ हो गई, जब अपनी औलाद ने खा जानी हो लड़ता। चल लड़ता, निकल जा, तो पड़ना चाहिए इस घर में। तू भी निकल जा, निकल जा, काढ़ इसे भी। और तै भी चला जा, भाई के नाम पर धब्बा हो रहा है तू। चल जा उड़े तै। कोनी जरूरत हमने किसी की भी। वीडियो देखने वाले सभी दर्शकों को डीसी हरियाणवी फिल्म की तरफ से राम राम। वीडियो आपने देख ली होगी भाई, काफ़ी हमने मेहनत भी करी है और समझाने का प्रयास यो ही करा है कि जो सासू है वो बहुआ में फर्क करा है, थोड़ा बहुत उन खातर जो बहू ल्या देवा उन खातर बढ़िया हो जा है, जो बेचारी गरीब हो जो कुछ नहीं ल्या पावे उन खातर जहर हो जाए, ना उन्हें टिकण दे, ना उन्हें टाइम पर खाना दे, उन्हें दुखी रखे हैं। वो बेचारी किमे बोले कोनी, इज्जत की मारी अपने माँ बाप की इज्जत खातर चुप बैठे हैं और लास्ट में उनका यो नतीजा बेचारी मर जाए तो घर हो जाए बर्बाद। कहने का मतलब यो है, जो बूढ़ी ठहरी है, ताई है, माँ है, बुआ है, उन तो यह हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि अपनी बुआ ने अपनी बेटी बराबर समझो और दाऊँ रखो, अपना हंसी खुशी परिवार बसाओ और बढ़िया रहो। और हमारा ऐसा कोई भी पर्पज़ कोनी कि हम किसी भी भाई सासू ने बुरा दिखावां, क्योंकि अच्छे भी हो हैं, लेकिन फिर भी यह चीज़ समझने का प्रयास करियो जो हम लोग समझाना चाहवां। वीडियो देखना, अच्छी लगे तो लाइक करना, कमेंट करना, शेयर करना और चैनल को सब्सक्राइब जरूर करना। जय हरियाणा, जय हरियाणवी।